माँ, माँ, माए। हाँ। अरे, यो के सै नी? अरे, के है यो? कौण सै या? माँ, हम ब्याह कर ल्याया। ब्याह कर ल्याया? अरे, या तो तेरी टीचर नहीं है? तो के बात होगी माँ? या मन्नै किताबां का ज्ञान दे सकै तो जिंदगी का भी दे सकै है। हाँ बेटा, हमने के किमे ज्ञान दिया सै? सारा ज्ञान तो तेरी टीचर नै दिया सै। माँ, के तू टीचर टीचर बोल रहा है, मेरी घरआली है। अरे न्यू तो देख ले, इसकी उम्र के सै अर तेरी के सै। फेर माँ, कौन सी किताबां में लिख राख्या है कि हमेशा छोरा ही बड्डा हो? छोरी भी तो बड्डी हो सकै है। छोरा, तू तो घणा बोलण लग गया सै किमे। अर तन्नै इसती के पढ़ा दिया इसा? हैं? शर्म कर ले किमे थोड़ी बहुत। तू इसकी गुरु है, गुरु तो भगवान का रूप होया करै। तो कौन सी किताब में लिख रख्या है गुरु और शिष्य ब्याह नहीं कर सकते? प्यार करां हम एक दूसरे तै, कर ले ब्याह। ए, कम तै कम न्यू तो देख ले, इसकी उम्र के होई सै? 18 साल का तो सारा ए होया सै यो, और तेरी अपनी उम्र देख दिखा। फिर बालिग है यो, और बालिग ए मैं हूँ, दिक्कत के है इसमें? दिक्कत सारी सै, मैं ना अपणांदी तन्नै। ओ ले छोरा भीतर नै। न्यू क्यूकर ना अपणांदी? इब इस घर में मेरा भी अधिकार है और इसे घर में रहूंगी। हम ब्याह कर के आ रहे हैं, कोर्ट की मोहर लाग रही है। अच्छा, न्यू किस तरह रहेगी? राखूंगी जिद रहंदी होगी। तू कौन है राखण आली? छोरे का पूरा पूरा अधिकार होया करे अपने घर में। अरे मैं उसकी अर्धांगिनी हूँ। शुभम के पापा, शुभम के पापा, आइए एक बार उरै नै। माँ, पापा के करेगा? मैं चाहूँ हूँ इसने इसके गेल ब्याह कर ल्याया, इब मेरा भी तो आधा अधिकार है इस घर में। आधा क्यों? शिवम, अपना पूरा अधिकार है इस घर में, और तू इकलौता ही तो है, कोई और दूसरा थोड़ी है जो तेरी प्रॉपर्टी बांट लेगा। पूरा अधिकार सै? तू कौन सै इस घर में अधिकार बंटवाण आली? माँ, हाथ नहीं लगा देगी, मेरी बहू सै या। बात सुन ले बुढ़िया, भतेरा टाइम हो लिया तन्नै इस घर में अकेली रहंदी नै। न्यूए पां कोनी पसारण द्यूं, ब्याह कर के आ रही हूँ अर आड़े रहूंगी। क्यां का ब्याह? मैं मानदी ए कोनी ब्याह नै। तू ना मानदी, तेरा के है? तेरी बरात नै कौन थापै? कोर्ट की मोहर लाग रही सै। इसी से कोर्टां की मोहर लागदी रहै। मन्नै जाम राख्या है, मेरा बेटा सै, मैं बताऊंगी कड़ै ब्याहणा सै कड़ै नहीं। माँ, तन्नै जाम राख्या सूं, पर इसका मतलब यो कोनी, इब मैं बड्डा हो गया, इब मैं मेरी जिंदगी के फैसले खुद ले सकूं हूँ। बड्डा हो गया? अरे क्यां का बड्डा हो गया? इब ती खाणा कोनी आया ढंग तै तन्नै, हो गया बड्डा तू। कोई बात ना, इब ती तन्नै सिखाया था खाणा, आगे मैं खवा दूंगी। के बात होगी स्याणी? शिवम, मैडम आप? हाँ पापा जी। हाँ, तेरे छोरे की बहू सै या, घर का नाश हो लिया सै जमा। छोरे की बहू? हाँ। तैं या के सोची रै? अरे तेरी मैडम है या। हाँ बाबू, इब मैं मैडम कोनी, थारे छोरे की बहू हूँ। मैडम जी, आपने के सोच्या? यो तो बालक था, आप तो पढ़े लिखे समझदार हो। समझदार थे जबे तो ब्याह कर लिया। शिवम यार, क्यों इतनी गर्मी में खड़ा कर रखा है? चल ना, मेरे को ये जोड़ा भी उतारना है जाके, बहुत हैवी लग रहा है। चल। कित जागी तू? घर के भीतर कोनी बड़ना, बाहर हो ले। ईब तो हाथ ला दिया था, आगे हाथ मत ना ला दिए। देख। के हो गया यो? जमा उत्ती के मचा दिए इसने तो। अरे ये मचा दिया, वो तो मचा दिया, इब करना के है? मैं तो किमे भी समझ में कोनी आवे। करना के है? न्यू ज्ञान करां, पुलिस के धोरै चालां। चाल, ठीक कहवै, आजा। आजा। यार शिवम, तेरे माँ बाबू ना बहुत अजीब से हैं। देखे क्यूकर टूट के पड़ रहे थे, भीतर भी ना बड़न देवे थे। मैडम जी, आप चिंता क्यों कर रहे हो? 2-3 दिन बाद सब किमे ठीक हो जाएगा। 2-3 दिन? चल छोड़। यार शुभम, इब तू मन्ने मैडम ना कह्या कर, इब मैं तेरी पत्नी हूँ। ओहो यार, मैं तो भूल जाऊँ। मैंने कदे सपने में भी कोनी सोचा था अपना ब्याह होगा। अच्छा, हाँ। मतलब तू मन्ने पहला तै चाह्या करता? और जद आप मन्ने पढ़ाया करदे ने, जद स्टार्टिंग तै ही चाह्या करदा मैं आपने। फिर कदे बताया तो कोनी, तू तो बताने की हिम्मत ही कोनी हुई कदे। बहुत छुपा रुस्तम लिकड़ा। बताऊं क्यूकर, बताने की हिम्मत ही कोनी हुई। मैं सोचा कदे आप मन्ने गुस्सा करो। गुस्सा? पागल, चाह्या तो मैं भी तन्ने बहुत करती, पर फिर सारे बालक बैठे रह्या करते, कदे तेरे तै बोलण की हिम्मत ही ना हुई। वो बात तो ठीक है, फिर तेरे माँ बाबू के षड्यंत्र रचण लाग रहे हैं, वह कित गए? हांडते होंगे आड़े ताऊ कानी, तू क्यूं टेंशन ले रही है? ठीक सै। तू एक काम कर, थक गई होगी, उन्हें छोड़, लत्ते बदल ले इतने। थक तो बहुत गई मैं। और बदल। मैं लत्ते बदल लूं, इतना आप मेरे खातर चाय बना दो। चाय तो बना दूंगा, मेरी बात सुन, टेंशन ना ले माँ बाबू की, 2-3 दिन करके रह जाएंगे। ठीक सै। ठीक, बना के लाऊं तेरा चाय। अबे। हाँ। आ जाओ, देखो। चलो देखांगे ये। पता नहीं के कबाड़ो करी है। छोरी की गलती है, मैडम तै बात करियो। हाँ, मैडम है समझदार, सै वा बड्डी स्याणी है। कड़ै है वा? शुभम है? बाहर ना। उरै आ बेटा। उरै ना। रे तन्नै यो के करया है? के बात होगी ताऊ? क्यों कुर्ते में लिकड़ै है? के कर दिया इसा मन्नै? करण नै इस तै फालतू और के करेगा? तन्नै मास्टरनी गेल्या ब्याह कर लिया, शर्म कोनी आई? तेरे तै कितनी बड़ी है। फिर के बात होगी ताऊ? ब्याह तो दुनिया करै, मन्नै कर लिया, के बात होगी? सरपंच साहब, यो तो बालक है, वो मैडम तै बात करो, एक बार बैठो, आओ आप। हाँ, बुलाओ मैडम नै। बुला के ल्या रे। ले बोल के उन्हें। आ जाओ जी। कुर्सी ले दे राकेश। आ ल्याऊं। बाबूजी, देख लियो, इब तो थारे हाथ में डोर सै। यो तो बालक सै, इन्नै ज्ञान कोनी। के बात होगी? बात तो थम बताओ, के चाल रहा है ये सब? के चाल रहा है जी? अरे तू भी आड़ै आ जा। अच्छा। उड़ै खड़े हो। आप दोनों ने शादी अपनी मर्जी से करी है? बिल्कुल अपनी मर्जी से करी है। यो भी बालिग है, मैं भी बालिग हूँ। यो क्यां का बालिग सै, यो तो बालक सै। ताऊ जी, बालक क्यों सै? समझदार है, 18 साल तै ऊपर का हो रहा है, इसनै सारा ज्ञान है कि इसके खातर अच्छा है अर के बुरा है। मैडम जी, थारे स्यामी देख लो, क्यूकर बोलण लाग रही है। सरपंच साहब, बिना कागजां के कोई कार्रवाई ना करया करै कानून। हाँ जी, सर्टिफिकेट कित है थारा? के बात होगी जी? ईब ले तैयार धरे हैं कागज। देखो मैडम, छोरे के माँ बाबू नै थारे खिलाफ केस दर्ज करवाया है कि थमनै बिना छोरे की मर्जी के उन तै शादी कर ली। अच्छा जी, आप एक बात बताओ, आप किसे के बिना मर्जी के जाकर मंडप में सात फेरे ले लोगे? वो इतना तो बालक कोन्या, 18 तै ज्यादा एज हो रही है उसकी। देख लो मैडम, थारे तै सवाल जवाब करै या तो। सवाल जवाब कोनी करती जी मैं, सही बात कहूँ एक मिनट है, कानून नै ना सिखावै, पहले लेके आओ कागज कित तै। लेके आण लाग रहा है। लो जी मैडम जी, कागज रहे सारे म्हारे। लो। देखो जी, ये सच बोलण लाग रहे हैं। इनने लिविंग रिलेशनशिप के कागज बनवा रखे हैं। यो के हो है जी? जब तक छोरा 21 साल का ना होवे ना, इतने ये साथ रह सके है, और बाद में इनकी शादी मान्य हो जाएगी। सुणगी कान खोल के, इब तू के, तेरी सरकार भी कुछ ना बिगाड़ सकती है मेरा। अर मैडम, आप अगर आज के बाद हमनै परेशान करे तो आप पे भी धारा लाग सके है। स्कूल की टीचर हूँ जी, सारी कानून की किताब पढ़ रखी है। देखो मैडम, इनने थारे खिलाफ केस दर्ज करवाया था, तो म्हारा तो फर्ज बणै था अपनी ड्यूटी निभाण का। तो इब आपका यो फर्ज भी बणै है। रिपोर्टिंग, आज की ताजा खबर, देवराला गांव में हम पहुंचे हैं, जहां पर एक टीचर ने अपने स्टूडेंट से शादी की है। तो अभी अब आप बात कराते हैं आपसे, तो ये वो टीचर है। हाँ जी मैडम, आप अपना इंट्रोडक्शन दो। जी, मेरा नाम काजल दहिया है। काजल दहिया, आप इनकी टीचर थी? टीचर थी, लेकिन अब मैं इनकी पत्नी हूँ। तो जी, आपने इनसे शादी की, कुछ आपने सोचा नहीं, इनकी उम्र भी आपसे कम है? कौन कहे इसकी उम्र कम थी? ये लग तो नहीं रहा 18 साल का। लगने से क्या होता है? आधार कार्ड चेक करो इसका, 18 प्लस है यो। और आप गांव गुआंढ आळां नै बहका दिए, तो लेके माइक आगे। जी, ये बात सच है क्या, ये 18 साल का हो चुका है? 18 साल का तो सै, फिर इसकी देख नै उम्र कितनी सै? मेरी चाहे कितनी हो, तेरी क्यों जीभ बळण लाग रही सै बुढ़िया? बेटा मेरा सै, मेरा ए बळेगा, और के किसका बळेगा? तेरा बेटा था, इब यो मेरा खसम सै। देखा जी खसम सा बना लिया। देखा, यहाँ पर दोनों सास शर्म लाज राम दी सास और बहू के बीच में अनबन चल रही है। तू राख अपनी शर्म नै अपनी गेला। और तेरे तो सै है ना? मेरे तो बहुत सै। हाँ, तेरे ला शर्म का झंडा लहराण ला रहा था बाहर नै। हाँ, मन्नै तो कोई झंडा लगाया ना, थारा ए घर सै, थम ए झंडा टांगणिया। ये तो जी ऐसे ही लड़ते रहेंगे, तो हम सरपंच साहब से बात करते हैं। सरपंच साहब, ये आपके गांव में क्या चल रहा है? जी, के चल रहा है? इन्नै तो शर्म आंदी कोनी, अर हमनै शर्म आवै है। इब करां के, समझ में कोनी आंदी। ये मैडम भी न्यू कहै है, अक जी, हम तो कागज कार्रवाई करण खातर आए थे, वा हमनै ली कर। ये बेरा कोनी जी के होगा। अर मैं तो न्यू कहूँ था जी, अक यो किसा कानून बणा दिया है, कोई उम्र कोनी देखदे, अक यो बालक सै, कि बड्डा है, कि छोटा है, किमे माँ बाप के भी सपने होंदे होंगे। जी, बिल्कुल सही बात है आपकी। और आप के सही बात है जी, ये तो पुरानी सोच में जीण लाग रहे हैं, आप भी इन्हीं की बात सुणन लाग रहे हो। नया जमाना आ गया, नए जमाने में जीना सीख लो। अर या तो मीडिया है, या तो अपना काम करेगी अर या सच्चाई फैलावेगी, अर सच्चाई या है कि म्हारा ब्याह हो लिया। किसी मीडिया है, तू भी और या मीडिया भी, जूत खा के लिकड़ोगे आड़े तै। अच्छा, तू तो जिस दिन बड़ी थी उस दिन भी जूत मारै थी। देखो मैडम, आप हमसे ना ऐसे बदतमीजी से बात नहीं कर सकते। ये तो है बदतमीज जी। चलो जी चलेंगे, इनका तो झूठे का देश बस रहा है, सारे अपनी मुट्ठी में करना चाहवैं हैं सब किमे, न्यू कोन्या होवै। तो जी, वे तो जा चुके हैं, अब थोड़ा सा इनके घर वालों से बात करते हैं कि मैडम, आप इस शादी से खुश हो? क्यां की खुश हूँ? मेरा तो 2 दिन का बालक सै, बणो लिया इसने लुगाई नै। पुलिस मैडम, फिर क्या कार्रवाई होगी उनकी अब आगे? देखो जी, पुलिस की कार्रवाई कितनी रहवै है, ये कागज कार्रवाई होया करै, तो वो तो हम करण लाग रहे हाँ। इननै कानून के खिलाफ तो कोई काम करया कोन्या। आगले दोनों बालिग है, अपनी मर्जी तै इनकी जिंदगी जीणे का हक है इननै। ठीक है, इननै शादी कर ली, बाकी भाई इन पे डिपेंड है, कुकर ये रखै है, किस तरह वे शादी में खुश रहवै है, कोनी रहवै है। पुलिस तै किमे फैसला ना होवै, मैं इसनै ना रहण दूं घर नै, एक दिन भी ना रहण दूं मैं तो। छोरे के बेरा ना दिमाग में के भर राख्या इस लुगाई नै, ना तो अपणी सुणदा, ना किमे बात मानदा नै। सुणै के, कै दिन हो गया, उसनै ल्याए बाद में मुंह तै कोनी बोलै है। अर एक मिनट भी पापा न्यू, मम्मी न्यू, कै दिन हो गया। यार, ये ना सांपण सै मुंह आली, इस तरह आली लुगाई जम्मा भी अच्छी नहीं होया करै। होड बालक नै बणो सकै है वा लुगाई, मैं तो जम्मा अच्छी कोनी मानूं। तेरी बात सही है, अच्छी होवै तो इसो घिनौणो काम करेगी? अरे इसकी उम्र देख, अपने शिवम की उम्र देख। यो तो टाबर सै, इसनै के बेरा, के सही है अर के गलत है इस खातर। उसनै सोचनी चाहिए थी नी ये बात तो। आप इसनै इसे ट्यूशन पे भेजो पढ़ाई की जगह, अर इसनै और पढ़ाई पढ़ाई है। अमन को, तू फिर भी माँ सै, इसनै समझा के देख ले, के बेरा तेरी मान जा तो यो। मन्नै समझाण की कोशिश ना करी होगी, मेरी बात ए नहीं सुणदा, तो समझाऊं के? तो स्याणी, न्यू तो छोरे की जिंदगी खराब होण दी, मैं तो कोनी देखे जा। उसनै बुला ले, एक बार और समझा के देख लेंगा, के बेरा मान ही जा तो। शुभम, शुभम रे, अरे बाहर आइए एक बार। सोची के थी, बन के गई। मामा। हाँ भाई। हाँ। शुभम बेटा, तन्नै यो काम करी है, अच्छो काम कोनी करे तन्नै यो। अरे म्हारा भी किमे सपना हो गया, अरे म्हारे कान्ही जम्मा ही कोनी देखियो। के कर दिया बाबू, ब्याह ही तो करया है। अरे इसनै तो छोटी बात मानने की, के कर दिया? ब्याह आली उम्र ना हुई थी तेरी, उम्र हो ना जिद हम आपे कर द्यां, अर म्हारी आँख कोनी फूट रही नै। माँ, मैं फैसले मैं आप ले लूंगा मेरी जिंदगी के। बेटा, इब तू फैसले लेण मान ना होया सै, इब टाबर सै तू। हाँ रे। इब तन्नै सुथरी ढाल का न्यू कोनी बेरा, अक के अच्छा अर के बुरा सै। हम ही तेरा माँ बाप हाँ, हम ही जो ते फैसलो लेवांगा, वो गलत लेवांगा के? अरे, म्हारी भी तो कोई उम्मीद थी कि हम इतना पढ़ावां, लिखावां, नौकरी लगावां, इतनो धूमधाम तै तेरो ब्याह करां। अरे, म्हारा एक छोरो तू, म्हारा के अरमान कोनी था, के चाह कोनी था म्हारे? तो किमे भी कोनी सोची तेरे बाप कानी, तेरी माँ कानी, उनके दिल पे के बीतेगी, तू के कदम उठा राखे हो, के करण जाण लाग रही है? एक बात बता बाबू, और किमे बात सै तो बता दे, थारे दोनों कान्ही तो ये बात सै, नहीं फिर मैं भी क्यों टाइम खराब करूं, मैं जाऊं। अरे, माँ बाबू कान्ही 2 मिनट बैठे, तन्नै टाइम खराब लागण लग गयो यो। तन्नै उसमें सो के दिख गयो कि इस तै सिवाए तन्नै किमे दिखै ही कोनी। माँ बाबू नै तू किमे समझै ही कोनी। बाबू, उसमें मन्नै सब किमे दिखै सै, वा सै तो मैं सूं, नहीं मैं किमे कोनी। बेटा, बावली बातां नहीं लागना चाहिए। इसो के दिख गयो, तेरी आँखां का पट्टी बंध रही है, ठीक है? इब भी तेरी किमे उम्र कोनी हुई थी। मेरी बात सुणे बेटा, उसनै भूल जा और उसनै जाण दे। मेरी बात सुण। धूमधाम तै ब्याहूंगा। किमे ना कह छोरे नै तू। बाबू, इब की बार तो कह दी है, आज के बाद या बात ना कह दी कि उसनै भूल जा। वाह बेटा, सही ठोक ठोक के पढ़ाई पढ़ा रखी है तन्नै। माँ बाबू की बात तो तेरे जम्मा ही कोनी लागे। ना कहवै इसनै किमे, माँ बाप बोल दिए तो तेल बरगे छिड़के लागे सै। माँ, थारे कान्ही तो ये बात 24 घंटे, और दूसरी बात है कोनी। ठीक है स्याणी, छोरे कै समझ में आवै कोनी। समझ में आवै क्यूकर? अरे। समझ में तो आण कोनी देंदी। एक छोरो के के सपना देख्या था, के के चाह थो, अपणे को कमी थोड़ी है, सबके मिस्से को है। धूमधाम तै ब्याह करा रे, इतनो चाह करा रे, सारा सपना माटी में मिला दिया। अर सुणे कोनी किसे की भी। शिवम। हाँ? चल, बाजार में चलेंगे। के करना था, के ल्याओगी? मन्ने लेके आणी है, साड़ी लेके आणी है, हील्स लेके आणी है, जींस लेके आणी है, सूट लेके आणे हैं, क्योंकि मैं जल्दी जल्दी में आ गई थी, कुछ भी ना लेके आ रही, तो ये पहनने तो पड़ेंगे। चल ठीक है, ले तो आवां, कितने रुपये लागेंगे? रुपये घणे ना लागे, बस ये 35-40 हजार लागेंगे। इतने रुपये तो कोन दे मेरे माँ बाबू। रुपये क्यों कोन देवेंगे? मैं तेरे घर आली हूँ। अरे मेरे खर्चे तो तन्ने ठाणे ही पड़ेंगे, ना तो मैं या चाली। ना तू टेंशन ना लेवे, माँ कन तै अलमारी की ताली तन्ने दे दूंगा लेके नै। मन्ने ताली देण तै काम ना चाले, काल ने तेरी माँ फेर कूदेगी। मेरे जी नै रासा करेगी बात है, उसने साफ सीधा कह दिए अक या मेरी बहू है अर या ही करेगी सारा काम। मैं कह दूंगा और तन्ने ताली भी लेके दे दूंगा। हाँ, ल्या दे इब्बे। ले आऊं मैं। ओहो। राकेश। हाँ सरपंच साहब। के बात है? बात के, आज तो सवेरे सवेरे सणक पड़ गई कड़े तै। अच्छा रै। हाँ, सीधो खड़े कोनी होया जा। और ठीक हो? मैं तो ठीक सूं। वा मास्टरनी आ री तेरे, वा जाण का नाम ले सै कोनी। सरपंच साहब, आपने बेरो ही है, उसने उसकी जबान देखी कोनी, किस तरह कैंची की धार चाले थी। हाँ, बात तो ठीक है भाई, करां के, जब अपना सिक्का खोटा लिकड़या, ये छोरा बेरा नी के जाल फैला रख्या है, इसा फंसा रख्या है, और किसी की बात ए को सुणता ना। एक दिन गाल में घुसा था, हाँ। मैं बोलूं था, रे उरा छोरा, बोल्या, ताऊ फेर आऊंगा, इब टेम कोनी। बता, टेम ने के घोड़े नाथै है यो। सरपंच साहब, एक बात बताओ, यो छोरो थो, आऊं दे बढ़िया, जाऊं दे बढ़िया, ताऊ राम राम, गाम में कितनी इज्जत तै बोले रे किदो। 24 घंटा पापा यो काम कर ल्यो के, मम्मी यो काम किस तरह है। आज 2 मिनट हेलो मारां ना, तो कानी कोनी देखे, बात भी कोनी करे। आज ये कह दिया, तो मैं पड़े। भाई। और सरपंच साहब, कल समझाण लग गया। न्यू बोले, पापा, इसके बारे में तो मन्ने किमे कहिए ना। भाई, स्याणे माणस कहा करें अक बावली बूच अर शंख दूसरे ही फूक तै बाज्या करें, अर इस छोरे के लाग री है फूक। थोड़ा संभल के ध्यान राखिए, बालक किमे गलत ना सोच जा, घणी ना कहिए। सरपंच साहब, आपकी बात सही है, इसके तो फूक जमा न्यू ठोक ठोक के भर राखी है। अर मैंने कहूँ, हमें तो बोलना भी कोनी, एक छोरो है। आपकी बात सही है, किमे सोच गयो तो मैं कने बचे भी के को। बचण की मेरी बात सुण ले, अपणे गुआंढ में फैसला करा के आए सां, न्यूए ब्याह करया था तेरे आली ढाल। अच्छा। हाँ, वो छोरा खोज भी कोनी पाया, मर गया। थोड़ा चेत मार, अपणा बालक ने निगरानी में राखिए। सरपंच साहब, जगह जगह ये कहाणी सुणां ने, जिदे तो जी मुट्ठी मारी है, जिदे तो समझ में कोनी आ रही। और भय किस बात को है? स्याणे माणस न्यू कहा करें, पाथर तळै हाथ आ जाए ना, तो अपणा नाहस्ते नाहस्ते काढ ले। तगाजा करेगा ना, तो पाथर भी टूटे और हाथ भी टूटे। कहणे का मतलब यो है, अक एक चुप सौ अनार आया करे। स्याणे माणस न्यू भी कहा करें, एक चुप सौ अनार आया करे। टेम बुरा है, जो भी कदम ठावे, जो भी किमे करणा है, सोच समझ के। एक फैसला न्यू समझ ले, इस बालक की जिंदगी खराब कर सके है। सरपंच साहब, आपकी बात सही है। अब मैं तो इसी बात तै डरूं किमे गलत ना हो जा, मैं तो कड़े का भी कोनी रहूंगा। म्हारे तो किमे समझ में आवे कोनी। मैं न्यू कहूं, फेर भी थामे गाम का राजा हो, किमे थारे समझ में आवे तो देख लियो। ना रे भाई, राम बचावे, सारा बीरबानियां चल रहा है, झूठी कह देगी ना, तो भी जेल में पां मारांगे। हम तो न्यू समझ ले पल्ला गांठ ला रखी है। अक बे बराबरी है भाई के सिर में लठ मार दे, फिर बीरबानी के बारे में किमे नहीं बोलणा सै। पुलिस आले मानने ही नहीं किसे, कोई कोन सुणे तेरी मेरी। सरपंच साहब, डर तो इसी चीज को है, आजकल सारी सुणाई इनकी होवे। आगे देख लियो, चाहे कोर्टां में देख लियो, अपनी सुणे भी कुण है। ठीक सै भाई, कोई बात कोनी, धैर्य राख। समझ गई के? हाँ, समझ गई। अरे यो काम तो मैं आज कर दूंगी, तू देखता जा बस। कटी रांद। सुणोगे? ल्यो, दूध पी ल्यो। दूध इब? और के? तू क्यां दुखी हो थी, मैं पे पी लियो रे। जब मैं ही तेरे काम ना करूंगी तो कौन करेगा? तेरे माँ बाप ने तो तेरी फिक्र है ना, कदे पूछी है तेरे ते, तने कुछ खाया है कि नहीं खाया? मन्ने कदे सोची नहीं थी कि मन्ने इतना प्यार करने वाली बहू मिलेगी। इसमें सोचना के है, ये तो कर्म होवे हैं अपने अपने। मन्ने भी तो ना सोची थी मन्ने कदे इतना अच्छा पति मिलेगा। पी लो। स्याणी, इस दूध में तो महक सी आवे है। महक? मैं काम लाग रही थी, अर यो दूध लाग गया, घणा उबल गया मेरे ते। पी लो, कोई आंट कोनी। स्याणी, के था इसमें, जी सा घबराण लग गया। इबे के है? इबे तो जी घबरा होगा। इतनी जल्दी के हो गया? लागे मेरे जहर का असर होने लग गया। जहर? हाँ, जहर है। तूने यो के करे, मेरे जहर प्या दिया। हाय, जहर? हाँ, जहर। इबे के है, इबे तो असर होवेगा। हे, के कर रहा है? कुछ ना। कुछ ना? मन्ने सारी सुन ली सै सुबह में। सुनो के? तू कित जागी? कित जागी तू? सुनो के? आइयो एक बारी। शुभम बेटा, खड़ा हो। ढक्कन क्या कर दिया तूने इसका? मैंने कुछ ना करया। देख, जहर प्या दे इसने। जहर? हाँ, पुलिस को फोन करो। शुभम। तू जाओ करेगी। तो फिर मैंने कुछ करया है कोन्या? करया कोनी। तूने जहर प्या। पुलिस को फोन करूँ। पुलिस को फोन कर तू। बेटा, खड़ा हो, खड़ा हो बेटा। अरे डाकण, तू नुए कण खतरा आई दिखे। हैं? बेटा, खड़ा हो, खड़ा हो बेटा, खड़ा हो, खड़ा हो ले, खड़ा हो लाल। हाँ भाई, पुलिस को फोन कर दियो। शुभम है, बेटा, शुभम है। खड़ा हो बेटा, खड़ा हो। तन्ने यो क्या कर रहे हो? हैं? खा गई मेरे बेटे ने, एक लाल था मेरा तो। इसका किमे हो गया ना, छोड़ूं कोनी तन्ने भी। बेटा, शुभम है। शुभम है, शुभम खड़ा हो। बेटा, बेटा शुभम, आँख खोल। क्या हो गया? मैं चला गया। क्या करा सै इतना? हैं? ये क्या कमी थी? शुभम। तू ये करण खातर आई थी के? अब देखियो। मैडम, देख, मेरे छोरे ते जहर प्या दिया इसने। शुभम। हाँ। बेटा। बोले। बोले। शुभम। शुभम। मन्ने ना प्या जी, इसने अपने छोरे तो खुद जहर प्या है, मेरा नाम लाण लाग रही है। अच्छा, कोई माँ अपने बेटे तो जहर प्यावेगी? सच सच बता, के प्लान था तेरा? किस मकसद से आई थी इस घर में? बोल। मन्ने प्रॉपर्टी चाहिए थी इसकी। प्रॉपर्टी? प्रॉपर्टी चाहिए थी? हाय, प्रॉपर्टी खातर मेरे छोरे की जहर दे दिया तूने। एक काम तो कम तो सोचा होंदा। अक एक लाल सै, इस बिना हम क्या करांगे? मैडम, कानून अपना हाथ में मत लो। हाँ, बता, यो काम तेरे एकली का तो ना हो सके। कौन मिल रहा है तेरे साथ? किसने साथ दिया है तेरा? मेरा एक साथी है, उसने और मन्ने मिलके। काजल, नू बता, इतनी मेहनत किमे काम भी आओगी अपना? अच्छा, ऊँ ए थोड़ी हाथां में उसके नाम का लाल चूड़ा पहरे हांडू हूँ। काम तो आवेगी, और काम नहीं आती तो उससे ब्याह क्यों करती? नू बता, सै किम दमबाजी? दमबाजी? इतने रुपये हैं, गिणता गिणता मर जाएगा, पर रुपये खत्म नहीं होएंगे। सै 5-4 करोड़ का जुगाड़ किमे? 5-4 करोड़ की के बात कर रहा है, करोड़ तो कई हैं, बस अपनी मुट्ठी में आने रह रहे हैं। एक दो दिन की और बात है, नू मुट्ठी में ले लूंगी और फिर फड़फड़ाए जाएगा भीतरे भीतर, पर या मुट्ठी कोना खुले। पक्की बात सै ना? काजल की मार कदे खाली नहीं जाया करे। या बात तो सही कह तू। काजल निशाना हमेशा चुन के लाया करे, और वो निशाना सीधा पार लिकड़ेगा, बीच में ना डटे। नू बता, प्लानिंग कड़े ती जा ली अपनी? अपनी प्लानिंग आड़े ती जा ली अक वो मेरे प्यार में तो बावला हो ही लिया, तिजोरी की चाबी तो मेरे हाथ में आ ही ली, बस पेपर पे स्टैंप लागनी रह रही है उसके नाम की। फिर सारे कागजात मेरे हाथ में, सारी प्रॉपर्टी मेरे नाम पे, और उसके तो मैं ऐसी लात मारूंगी, वो इस गांव में भी ना दिखे। खेल तो तू कदे कच्चा खेले है ना करे, इतना तो मन्ने बेरा ही है। अरे बावले, पासे इसी जगह फेंक रखे हैं, अक मेरा नंबर आवे ही आवे, और फिर आपां मालामाल हो जावेंगे। एक बात और है, इस टारगेट ने तावड़ी सी पूरा कर दे, तेरा अगला टारगेट पर भी फोकस करना है। आगला टारगेट भी गेला गेला बंध रहा है, दिक्कत ना ले तू। ठीक सै, पर एक बात सै, अपनी बात हुई थी कि 25 दिन में सारा काम हो लेगा, आज तो एक महीना पूरा हो लिया। बावले, इन कामां में टाइम लाग्या करे, अर जड़ गड़ेगी नी तो पाटेगी क्यूकर? पहला जड़ नै गड़ तो लेण दे बढ़िया तरियां, जबे तो पाटेगी। यो काजल का जाल है, तू बस निश्चिंत होकर बैठ कर तमाशा देख। हाँ, यो तो मन्नै बेरा है, इस जाल में कोई लिकड़ा ना आज ती। फंसे फंसे हैं, यो सारा कांड करया है। अच्छा, तो प्रॉपर्टी चाहिए थी तन्नै? चल, अब जेल में चाक्की पीसेगी ना, जब बेरा लागेगा तन्नै। इसनै ले जाओ। बेटा। हवलदार, जल्दी एम्बुलेंस को फोन कर और हॉस्पिटल पहुंचा इसनै।